Subscribe now and press the bell icon. Never miss an update. ग्राम भोरिंग के जम्मो बसिंदा, आप सब्बो झन के लिए सादर संदेश। तीजा पोला लाना लेगना सख्त मना किए जाथे। कोई भी बेटी ला तीजा लाए बर नहीं जाना हे, बहू ला तीजा भेजना नहीं हे। अपन बेटी यहाँ खबर दे दो, तीजा नहीं लावन। ओ बहू के मइके में खबर दे दो, तीजा लेगे ल मत आए। तीजा पोरा लाना लेगना सख्त मना किए जाथे। कारण छत्तीसगढ़ में कोरोना संक्रमण बहुत ज्यादा मात्रा में प्रकोप लेवत हे, फैलत हवय, जेकर नाम से शासन के निर्देश अनुसार सख्त मना किए जाथे तीजा पोला लाना लेगना, अन्यथा कठोर कानूनी कार्रवाई किए जा सकथे, जेकर जवाबदार आप स्वयं रहू। धन्यवाद। राजिम मोड़ में एक राइस मिल में, एक राइस मिल में मिक्सचर फैक्ट्री के नया वाला कारखाना खुले तिहा चार झन कोरोना पॉजिटिव मिले हे। मोड़ के आसपास नजदीकी गांव मोंगरा में घूमना फिरना सख्त मना हे हो। तीजा पोरा लेगना लाना मना हे हो। जेन हा तीजा पोरा लेगही लानही ओकर ऊपर उचित कार्रवाई करे जाही हो।